काव्य सफ़र शब्दों की छाँव में आज फिर हमने यात्रा करब एगो भोजपुरी कविता के साथे। चूँकि बिहार में चुनाव के मौसम बा, चुनावी माहौल बा, तो एकरे के मद्देनज़र राखत भोजपुरी के वरिष्ठ साहित्यकार हास्य व्यंग के सिरमौर कवि वीरेंद्र कुमार मिश्र अभय जी के रचना से प्रेरित होकर के ये कविता हम लिखले बनी कि कविता कुछ ऐसे बा कि बिना जनले बिना सोचले बन जाला सरकार, यह सच्चाई बा। कि बिना जनले बिना सोचले बन जाला सरकार, यह सच्चाई बा। आ राजनीति के राजतंत्र में जनता जाले हार, यह सच्चाई बा। कि बिना जनले बिना सोचले बन जाले सरकार, यह सच्चाई बा। राजनीति के राजतंत्र में जनता जाले हार, यह सच्चाई बा। कि विकास के चिड़ै दर दर भटके, कि विकास के चिड़ै दर दर भटके, कहीं गिरे कहीं तरपे, केहू छीने केहू झपटे, केहू सौंसे गाला हर पे। कि विकास के चिड़ै दर दर भटके, कहीं गिरे कहीं तरपे, केहू झगड़े केहू झपटे, केहू सौंसे गाला हर पे। कि अमीर और अमीर बनत बा, गरीब गिरत बा गरहा में। कि अमीर और अमीर बनत बा, गरीब गिरत बा गरहा में। आ बीच वाला जियत बा कसहू निगरानी के पहरा में। कि अमीर और अमीर बनत बा, गरीब गिरे गरहा में। आ बीच वाला कसहू जियत बा निगरानी के पहरा में। कि नेता सब नेत बेच बेच के, कि नेता सब नेत बेच बेच के करे भयंकर भ्रष्टाचार, यह सच्चाई बा। आ राजनीति के राजतंत्र में जनता जाले हारी, है सच्चाई बा। राजनीति के राजतंत्र में जनता जाले हारी, है सच्चाई बा। कि प्यार मोहब्बत के नारा सगरी मन में बैठल मैल बा। कि प्यार मोहब्बत के नारा सगरी मन में बैठल मैल बा। आ कथनी में कुछ वो ना लागे भारी तो सबसे कैल बा। कि कथनी में कुछ वो ना लागे भारी तो सबसे कैल बा। केहू करावे दंगा कतहीं, कतहीं बरपावत कहर बा। केहू करावे दंगा कतहीं कतहीं बरपावत कहर बा। अब प्रेम से बोले प्रेम से मिले, बाकी प्रेम में घोलत जहर बा। प्रेम से मिले प्रेम से बोले, बाकी प्रेम में घोलत जहर बा। प्यार भी अब प्यार न रहल, बन गईल व्यापार, यह सच्चाई बा। राजनीति के राजतंत्र में जनता जाले हारी, है सच्चाई बा। बिना सोचले बिना जनले बन जाला सरकारी, है सच्चाई बा। राजनीति के राजतंत्र में जनता जाले हारी, है सच्चाई बा। राजनीति के राजतंत्र में जनता जाले हारी, है सच्चाई बा। नमस्कार, हम अभिषेक भोजपुरिया। आप सबसे निवेदन बा कि अगर आपने हमारे इस चैनल काव्य सफ़र अभी तक सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब करी। अब बेल आइकन के जरूर दबा ली, लाइक करी, कमेंट करी। अब बताएं कि आपके कौना तरह के कविता ज़्यादा पसंद बा। हमारी टीम रौरा बीच में वही तरह के कविता के साथ हाजिर रही।